जय सेवालाल। ई काई को गोटला कोंडार आपण गुड़ी छ, जो हेवी पाणी पड़ो जेरे कलार माई डैमेज हेगी छ। सारी झुपड़ीच पड़गी छ। तो लोग काई को मुड़पू बांधते ते, मुड़पू मंटन केमाछा आपण। तो तम देख रे छो, ये सारी लकड़ी, लकड़ी, लकड़ी दिखा री छ आपणेन। ये घणो मोटो मुड़पू कंटप वेतो, सेज पड़गो सारी। अन येन रिस्टोर करे सारू, आज येर ऊपर जो रौदी येती, ये रौदी ये साइडेन छ आता। इसे काई को रौदी छ जो ओरे ऊपर येती, पण वाळेर माई, पाणी माई, ओतेती वडन काई को दुसरी डगरायच करन करो। अब इसे डैमेज होगोस तो ऊपर खुटो पर घालता ही नी। इसे काई को आज प्रभाती करा करताणी करन के लकड़ी काटला इसु। अगल बगल खड हुगोच, पड़गीच त। अन एन पड़ताणी कम से कम एक 20 दाड़ एरेस, पण आताणी कोई रिस्टोर किदे कोनती एन। येनी रिस्टोर करेर प्रयत्न हम कर रे छा। सारी हिंदुस्तानी माई, साउथ इंडिया माई शक्ति मोट गुड़ी रेणु। अत हजारों लोग आणो, याडी मर्यामा सेन आशीर्वाद देणो। अन सेन हरो भरो रखाणो करन किन वो उद्देश्य ती हम गुड़ी बांध रे छा। बांधेर पहलेच काई को अत हजारों लोग आताणी डगर गेच, हजारों लोग अतन मुड़पू बांध गेच। ये मुड़पू करन का तो केरी बाल बच्चा सारू बांधेस, कोई काम धंधे सारू बांधेस, कोई नौकरी पाणी सारू बांधेस। तो याडी मर्यामा उन्हें सेन यान रखाड़ी है। म याडी बापून विनंती करू छू कि याडी मारे गुड़ी सा जो भी आए, सेरो भलो करे, सेरो कल्याण करे मारिया। ई जो काई झुपड़ी पड़ी ओरो काई कारण कतो, अतर जो जमीन छ देख, वो जमीन जर दसे भी खोदे, एक हाथ जरी खोदे तो भी पाणी लाग जास। अन ऑलरेडी सारी जमीन काई को पाणी, पाणी, पाणी हेमेली छ जेरे कलर माई। अन ऊपर काई को वासा येते, वो वासा काई को हेवी बोजार वनेर ऊपर। वो बोजार कलर माई वो नमकी रंग कजो। पण वोडी जे साइडेन मुड़पो पण बांधा छा, ऊपरे ऊपरच छा। जो एंट्रेंस येतो, ये एंट्रेंस साइडेरच काई को हेट पड़गी छ। वो का पड़ी कतो जो धूड़ छ, वो धूड़ सरकगी अन खड्डा चोड़ो वेगो कजो, जेरे कलर माई हेट नवगी। न तो हाथ भरो सारी 2-2.5 फुट अतरा मोटे मोटे खड्डा खोदताणी थुणी गाड़ मेले ते। आपण रिपेयर करा, आपण कुते करा। हिंदुस्ताने माई आपण जतरा भी गोरमाटी छा, जो भी ये वीडियो देख रे छा, तो म सेन म एक विनंती करू छू कि साउथ इंडिया माई शक्ति मोट एक आलीशान गुड़ी गोर कल्चर अनुसार बांधेर काई को हम ठरा मेले छा। ये गुड़ी माई भारत देशे माई जतरा भी गोर छा, वो सेरो हिस्सो रेणो। तम आज तम एकाद रुपया जर दिने भा, सवार तमार आवाजो कोण पीढ़ी केणु की कलागो एरे माई मार बापेर हिस्सो छ। तमार छोरी छिचा पर, तमार नात्या पोत्या, भले चाहे तम रो या न रो, पण एक वात केन जाणो कि गोटला कोंडा माई जो सेवालालेर जो देवळ छ, वो देवळे माई कलागो मार बापेर हिस्सो छ करन केन केणु। जेरे सारू म देशे माईर जतरा भी गोरमाटी छा, वनेन सेन म काई को हाथ जोड़न रिक्वेस्ट करू छू कि तम से आंग हेताणी आपण बापू सेवालालेर देवळ बांधे सारू, मा तो टेकेर जो ठिकाणो छ ई बांधे सारू तम से आंग आणो। अन आपण गोरमाटी म हिस्ट्री अनुसार काई को 13 कोटी, 14 कोटी काई तो एकच छ। पण मन तो वाटच कि येती डबल टिबल आपण गोरच छा। ये देशेर माई जतरा भी ये शेखावत, राणावत, सोमावत, इसळावत, लुणावत, ये जो छ, येने पूछन गे तो ये हम कोर कोर छा करन कच, पण कोर का वेशे गोरेर छ ये। जाठोड़, नेनावत, नुनावत, लुणावत, खेतावत, ये कोई कोर छेई, ये से गोर छा, आपण एके लोई पाणीर छा। याडी मर्यामा करन कतो आपण गोरेर याडी छ, आपण डोकरी छ, वो काई दुसर छेनी। अन आपण हेताणी जर वो याडीन मुंडांग न लाय तो कुण लाव? जेरे सारू म तमने सेन एक विनंती करू छु की तम से आंग आणो। आंग आताणी याडी बापूर गुडी भांदे सारू हात भार घालनो। आज न तो सवार तमार छोरी छापर किये की कलागो, येरे माई मार बापेर हिस्सो छ केन केन किये। आपण दुसरे गुडीन जामाचा, वो मुसलमानेर गुडी दरगान जामाचा, कतकत जानामाचा, कोरकोरे गुडीन जानामाचा। वो काई आपणेन बलाई नी तोई आपण जबरदस्तीन जामाचा। वो गुडी वने माई काई आपणो हिस्सो छ काई भा? वो दरगा वने माई आपणो काई हिस्सो छ काई? छेनी। पण ये गुडीर माई, याडी मर्यामार गुडी माई तमारो हिस्सो रेन चाय। आज छ सवार छेनी, पण गुडी हमेशा लोणी रेजवाळ। अन जना जना गुडीर कोई वात काढे कतो, ये कुण बंधाय भा करन कतो, हम बंधाय चा करताणी तमार छोरी छापर तम से केणु। जू गुडी भांदे सारू तम आंग आणोन गुडीन काई को, इटक्या क, उसक्या क, सिमेंट क, ओलारती कंकर क, स्टील, ये तमार हातेती तम द्राणो करन केन म तमने रिक्वेस्ट कर रो छूं। एके हातेती हेनी, समाजेर गुडी छ, हम काई घर कोनी भांद रे, हम काई रे सारू बंगला कोनी भांद ले रे। गुडी छ ई, आज छ सवार छेनी, पण गुडी काई को सदियो सदियो वर्षे लोणी रेवाळ। धर्मेन बचाडणो करन कतो याडी मर्यामार गुडी तांडे तांडे म रेणो। न तो हाई हे जाय की अब जो हेरोज देख, आपण फक्त वातेती गोर रेगे चा अन मातेती कोर चा। पण आंग चालन काई हे जाय करन कतो लोक के लग जाय की हा, गोरमाटी नामेर एक जात हेती करन केन। वस वे टाइम न आणो, वस परिस्थिति न आणो करन कतो आपण आपणो मातो टेकेरो ठकाणो बना लेणो। अन वो याडी मर्यामा शिवाय दुसरेन आपण सत न गत। आपणेन देखेवाळ, आपणेन अन्न धन पिसा टका देवाळ जर कोई छ करन कतो याडी मर्यामाच। ये मियाँ अन ये गोलारार कोरकोर ने कोरकोर यो जेन अम्मा अम्मा करन धोगोचो, हर घरे माय मुडपो भांदले ताणी धारणा बिरणा करले गच्च बेटे रेचो, ये कनाई तमने देवाळ छेनी, लेवाळ छेनी ये। ये फक्त तमने आगमच करेवाळ छ। कती गे करन कतो तमने कच की कलागो तमने आगम कर मेलेच करताणी। वो फक्त आगमच करच, पण याडी कनाई आगम करेनी। तम विचार करो, तम तमार छोरी छापरेन कनाई आगम करो छो काई भा? वने कनाई बाधा दोचो काई? जो जर हम जर देवी देवतार जर छिछा पर हेणो तो हमने कसेन वो आगम करो? वनेर काई खामेले हम करताणी हमनेन आगम करेन? दसेक सोचन समझन चालो। अन गोरमाटी जेतरार अब वाट छोड़ताणी काई को अब दुसर वाटेन जारे छा। हर घरेर माई काई को वने नाम तो लूनी म, पण मन मालम छ तमार घरे माई तम देख ये अम्मा वो अम्मा करताणी कने बसार मेले छो। पण वो देखो दसेक कि वनेर घरे माई तमार देवी धर्मेर काई स्थान छ काई भा? तमार देवी धर्मेन वो कनाई बसार मेलेच काई? तमार देवी धर्मेन कनाई वो धोगच काई? तम पिसा दो, वन पिसा देताणी वन को कि आजो कलागो आज हमार घरे माई याडी मर्यामार पूजा कर रेचा, बापू सेवालालेन पूजा कर रेचा, भोग लाड़ रेचा, आओ, अने धोगो करताणी को धोगच काई देखो कोरकोर। वने नडीर ऊपर छरी मेलना के कते कनाई कोनी धोगा। अन जत तम जावचो, वो जागा पर तम देव देव करन कोचो, पण वो देव छेनी, मार वाते हरदे रकाडो। सोचन समझन चालो, एका दिलार मत लागो। बापू सेवालाल ऊज केतो, जाणजो छाणजो पचज माणजो करताणी करन केन। अन अजेक वात काई कतो, सात समुद्रे पर मलाण छेनी, न सेवा भाया सरीको दुसरो गोरमाटीन दुसरो देव छेनी। असे गोर धर्मेर छा, पण नायक छा, नायक करन कतो नायकी करेवाळो, राज करेवाळो, केरी मुंडाग हात मांगताणी पिसा मांगेवाळो, भीख मांगेवाळो कोनी। हम जो कर रेचा आज, याडी मर्यामार गुडी, बापू सेवालालेर गुडी भांद रेचा, वो देवळ भांद रेचा, वो देवळे भांदे सारू मार जतरा भी गोरमाटी लोक छ, हिंदुस्ताने माई जतरा भी 20 कोटी लोक हेणु मन तो लागच। ये 20 कोटी लोक जर मुंडाग आताणी 1-1 रुपया जर दिने करन कतो, सारी हिंदुस्तानेर माई शेत्ती मोटो गुडी अत भंजा जाय। ये गुडी भांदे सारू तम से आंग आणो, मुंडाग आणो। आपण शे भळन जर किदे करन कतो हच। एकलोच ऊ कानी करला करन कतो हेनी। अब सद्येर परिस्थिती काई को हाई जेरी छ कि अत जे तांडे हम भांदेन जारे छा न जे एरिया म हम जो भांद रे छा, अगल बगल जो लोक छ, तांडेवाळ जो लोक छ, शेर उड़ीती काई को अतरा सपोर्ट आणो। अन शे बाईयो क, भियाओ क, शे काई को याडी मर्यामार गुडीन, कम से कम या तो परबाती न तो सांझ होणा से गोळा हेणो, गोळा हेताणी काई को बापूर गीत बोलणो, याडीर गीत बोलणो, आपण जो गोर धाटी छ, जो गोर परंपरा छ, वोन जागृत करे प्रयास करणो। मन मालम छ कि पेना डोकरा डोकरी हो रातन दिये बापू सेवा भायार गीदे बोलते थे। सेवा भायारी याडी मर्यामारी गीदे बोलते थे, पण वो सब संस्कार रे कोनती। आपणी बाईयो एकादी लार, एकादी दुसरेर वात सांभळ लेताणी दुसरे देवे धर्मेन चाले लगे। पण याडीयो बाईयो, तम जरा विचार करो कि फक्त गोरमाटीज काई को एकादी लार लागरे छ, पण वो जेर वाते तम कररे छो, जो बामण लोग जो तमने कन्वर्ट कररे छ, बामण लोग काई को वोने देवे धर्मेन धोगारे, जो मिया वो तमा वोने देवे धर्मेन तमने धोगारे, वोने पूछो एका दाड़, वो मियान जान पूछो कि काई तम एका दाड़ हमार घरेन देवे नान धोगो छो काई भा? बामणे वाळेन को हमार मराड़ी मुंडा गाताणी एका दाड़ बकरा काट करा को, काटस काई देखो। वो कने काटे वाळ का, वो फक्त आपणेन लूटे वाळ लोग छ। जेरे सारू म काई कूछू कि तम तमार याडीन, तम तमार बापून, तम तमार देवे धर्मेन कापाड़न रखाड़ो। वोरे शिवाय आपणेन सत न गत, आपणेन देखेवाळ भी वोच छ, लेवाळ भी वोच छ। लोग तमने चमका मेले छ कि कलागो ये देवेन जर तम छोड़ा के करो, तमने आगम करिए। ये देवेती धारणम कीधो तोच तमारो घर संसार चाली, नहींतर चालो कोनी करन कच। वो वात गलत छ याडियो। अब कतराक लोग छ वो तो धारणम कीधे कोनती, काई वो लोके कन बाटी पाणी छेई काई? तसेक विचार करो तम। एकाद जर कोरी वने कन जामा छा जो कनाई काई को सुधो ढंगेती दांत भी घसेनी, वशी कोरी वने कन तम जाओ छो, जाताणी काई को पूछो छो, याडी कलागो काल रात मन सपनो आयो कलागो, असो दिखाय, वसो दिखाय, काई कर्या? मुंडे पर केन छोड़ा कस कलागो, याडी कलागो, तोन आगम कर मेले तोन कलागो, बादा छ कलागो, ये देवे कन जाणू कलागो, तू जान जर तू धारणम करलाई, तू जर बेडी घालाई करन क, तो तार घर आचोच करन कच। ओरोज दोष छ कलागो करन कच। दोष देवाळेन कनाई कोई धोगेन जावच काई भा? बस तम का जारे छो, तमने कळेनी काई? मारी वाते दसेक तमने खोटी लागी है, कुड़ी लागी है, कानी लागे, पण दसेक धर्मेर विचार करो। तम तमार दिलेर ऊपर हाथ मेलताणी को, तम गोर छो काई कोर छो? आगम कराळे लोकेन कोई जाय काई भा? आज तम मारे गुड़ी कन आये, आता आताणी तम आचे हे कोनी, कतीक सवार दुसरी गुड़ी गे, अन लोग जर तमने के कोनी कलागो, वो बाबार दोष छ कलागो, वो तमने आगम कररोच करन के, कतो तम गप बेसियो काई? आयो काई कलागो तम होटो फरताणी, आवनी। धारणम करियो काई, करोनी। बस तमने लोग सारी दुनिया वाळ केरे छ कि ईज देव कलागो तमने आगम कररो, ईज देव कलागो तमने काई को बाधा पेटरो। तो ओरे कना जाताणी अजी ओरे कनती बेडी मांगन, वो बेडी घला लेना यार, काई अवसरम आपणेन? अन मारी याडी हो, मारी बापू, जरा सोचन समझन विचार करो। तम गोर छो, मई गोर छू, आपण से के लोई पाणीर छा, आपण से डोकरार छा, हम मूड मूड छा, भुक्या भुक्या वाळ छा। से के लोई पाणीर छा, पण आपणे मिया आपणे कोई लागेनी। वनेरो न आपणो काई संबंध छ काई भा? ए गोलार्या वाळेरा कुरकुरे न आपणे काई संबंध छ काई? तो आपणो देव कुण हेगो? आज तमार कन जो काई खेतारी वाड़ी छ, तमार कन जो पिसा टक्का छ, ई तमार डोकरी डोकरा कमा मेले जो कोण छ, तम काई कमाए कोनती। जरा तम विचार करो, सोचो, समझो, अन जनाज पर डिसाइड करो। पहिलेर काळेर माई आपण घरे माई आपणी याडी हो परबाती 4 वाजता उठ जाव, उठ जाताणी बापून हरदे कर, याडीन हरदे कर। वो टाइमेन काई गिरणी येती कोनी कि जाताणी काई दळ्या पिटाला मान, आटो घोटाला मा करन केन। तो घट्टी पिसते ते आपण लोग। जना घट्टी पिसते ते नी, वो टाइमेन काई गीत गाव परबाती परबाती करन कतो। सेवा न जावे याडी, जेता न जावे। आई वाळे न धेन लगावे याडी, मोती वाळे न धेन लगावे याडी करन क। सेवा न जाऊं बाई, जेता न जावे, आई वाळे न धेन लगाऊं बाई ओ, मोती वाळे न धेन लगाऊं याडी। हई क अतरा केते कि काई को वो कणकणे माई जो काई घट्टी पिसते ते ओरे माई साक्षात भगवान आतो तो। एक मुठी जर दुती दाणा ती जर आटो घोटे करन तो सारे घर खान पीन फर्स्ट क्लास रेते ते, कनाई कुणसी रोग आती ती कोनी, कनाई कुणसी बीमारी आती ती कोनी। असो आपण संस्कार, असो आपण धर्म, आपणो असो रीति रिवाज छोड देताणी आपण एकादी लार जारे छा, वो आचो छेनी याडियो। दसेक सोचो, दसेक तम विचार करो। देव धर्म, याडी मा बाप कतो आपण देव धर्म छ। कतराई किदे तोई आपण याडी मा बापेन कनाई भूले रेनी, बापेन बापच केरो, याडीन याडीच केरो। आपण कतराई जर दुसरेन याडी करन केन, कतराई दुसरेन बाप करन के कतो ओरी खेतारी वाडी, ओरी पिसा टका, ओर संपत्ती आपणेन देवाळो छेनी। आपणेन जर कोई दिये भा करन कतो आपणो याडी मा बाप दिये। तो याडी मा बापेर हिस्से पर आपण पोसारे छा, वो जो करमेले जोगण वो धर्मे पर आपण जगरे छा। तो वो जो देवे धर्मे चालते ते, वो जो रीति रिवाजेन पालन पोषण करते ते, वोन छोड देताणी आज आपण घरेम केन लान बेटे रे छा याडियो। येमाई सेती जापा जो मर्द माटी छ, वोनेर काई दोष छेनी, पण बाई वो सेती जापा काई को एक दुसरे ती वाते कर करन, कर करन, कर करन, भिकी भिकी तोन देखन म शिकी करन कजू एक दुसरे देख देख देखताणी काई को आती लोगोने आपण सारी संसारेन, सारी धर्मेन, सारी गोर जातेन काई को आपण हाळ करलेन बेटे रे छा। एक वात हृदय रकाडो, याडी मा बाप आपणेन कनाई आगम करेनी, कनाई आपण छिचापरेन काई को दोष देन जामानी। मारी वाते सामू ध्यान दो। लोक कच की आपण नसीब आपण याडी मा बाप लकच कच। तो जे टाइमेन आपण छोरी वने छिचापरे नसीब लकाचा, वो नसीबे माई हमेशा काई को आचो लकाचा, आची आची वाते लकाचा। कलागो मार छोरी आच रेणु, मार छोरी काई को स्कूलेन जाणु, कॉलेजेन जाणु, नोकरी लागणु, वो वाया हेणु और पेली हेणु, वोन बाल बच्चा हेणु, सकेती रेणु, सुखरूपीती रेणु। से आची आची आशीर्वादेरी वाते ओमाई लकाचा। याडी मा बाप लकाचा। काई कनाई हाई लकेचो काई भा कि मार छोरी आगम हे जाणो, मार छोरी आंकी फुट जाणो, मार छोरी लंगडी हे जाणो, मार छोरी भीख मांगणो, मार छोरी छिचापर कलाक रोडे पर डगर जाणो, कनाई कोई लकेनी। आपण जो राता लकाचा हाई कोई लकेन जायनी। तो हृदय रकाडो, जेरो छ वो कनाई आपणेन बाधा देन जायनी, कनाई आगम आपणेन करेनी। तो आपण जर देवे धर्मेर जर छिचापर हेणु तो देव धर्म आपणेन कनाई आगम करेन जायनी। जेरे कन तम जावचो जो कच देख लागो, ई देव तमनेन आगम करोस को दे पकड़न वत्त सड़पन कुड़देन डगराणु तम। येरमाई गलती वनेर छेनी, येरमाई गलती आपण छ। आपण जामाचा वने कन, जाताणी पूछाचा कलागो, काई गो याडी कलागो, काल रात पेट दुखरोस मारो। अरे पेट दुखरो तो दवाखाने जाओ। पेट दुखरो को तो डॉक्टर कन जाओ, वो कोरी वने कन जान काई करोचो, वोरो पेट दुखरो को तो वो कन जाओ। जेरे सारू म कूचू, जेरो बळच वोनच कळच। गोर धर्मेर संस्कृतीन जपाडन रकाडो। याडी मर्यामार वाते पर चालो, बापू सेवालालेर वाते पर चालो। आपण देव धर्म आपण गोरेर छा, याडी मर्यामा आपण छा, आपणेन कनाई आगम करेवाळ काव, का कतो तम ओर बेटबेटा छो। अब सारी हिंदुस्ताने माई कन्याकुमारी ती लेताणी कश्मीर लोगणी धुंडन काढे तो आपणच आपण निकळाचा याडी, दुसरेन आपणो कोरकोरेती ढोरे वनेती आपणेन काई संबंध छेनी। वो काई आपण लोई पाणीर काव। सेती जापा लोकसंख्या आपण छ, सेती मोट संस्कृती आपण छ, सेती मोटो धर्म आपणो छ। ई झुपड़ी पड़ेर काई कारण कतो, अब तम खड्डाम देखो, अवड़ा मोटो खड्डा छ, ओरे माई पाणी आमेलो छ कसो। कतो ई जो जमीन छ, जमीन हेठ दस्से खोदेंगे करन कतो अत माई पाणी आरोस, कतरा मुंडोस देखो ई, ई देख, ई देख। ई जो छ रे पाणी आरो जेरे कलर माई। अब येरे माई जर म एखाद लकड़ी घालन दिटो, लकड़ी करन कतो एखाद वासीर बंबोळी घाला, ई घाला। अब देखी कतरा उंड छ, ई लकड़ी पर देखा, एवढी भली लकड़ी कोनी, एवढी लांब लकड़ी छ। अरे, पलटो करन घालू छु। ई देखी, अतरा उंडो जारीस कतो, अतरा हेठ छ करन कसो। अतरी लांब लकड़ी, ए, मार हाते दिखा राणो। अतरी लांब लकड़ी काई को, म माई घालू छु देखा जेकोना। हाँ। दे। अतलोणी आरी छ। हो नी? तो अतरी उंड खोदताणी भी हेटर वडी काई को पाणी निकळरोच। अत एकच खड्डा कोनी, से खड्डा वने, मी खड्डा तो सारी पाणीतीच भरारोच माई। ये देखो, माई पाणीच ही। ये देख। से पाणीच। ते पाणी भरारो जेरे कालार माई जमी काई को लपसगी, नाजुक हेगी न ओरे माईती लपसन सुपड़ी पड़गी कज। अब येन तो काणा खेचा, अब येन हुबो करे देखा। जेरे सारू केरो छू। अभी गुड़ी भांदेर काई को हम काम चालू कर मेले छा। ये देशे देशे माहेरी ये जागा पर, ये जागा स्पेशल का छ करन कतो, जेन बाल बच्चा छेनी, वोन अतेती बाल बच्चा मळ मेलेच। जेन काम छे, धंधो छेनी, जेन नोकरी पाणी छेनी, वोन ताताणी काई को, वोने नोकरी पाणी मळ मेलोच। ओरे साथो साथ आता जो भी लोग हम जे काई को गुड़ी कंप्लीट किदे कोनती, ये देखिए मार हाते माई जो छ, थाम तमने दकाळू छू। ये आवडी एक डाळी पर मुडपु बांधण डगर गेस करन कतो, वोने आशा बांधण डगर गेस, याडी मरियम्मा बापू सेवा भाया वोने भलो करिये। वोने जो भी आशा लेन मारे कन आए थे, वो आशा बापू सेवा भाया याडी मरियम्मा वोने पूरो करिये, बापू रामराव महाराज वोने पूरो करिये। पण ये मुडपुन काई को फेकू नी म, हाईच रकाडू। एक दाड न एक दाड ये मुडपुर ओनर आय, अन वो हेताणी छोड़िये। अत हजारो लोक आवच, ओनेर बाधा लेताणी आवच, अन ओनेर असे एक भी स्टोरी छेनी हमार कन कि वो आय अन वो फेल हेगी करन केन। याडी एनेर इच्छा पूर्ण किदी कोनती करन केन छेनी। बस तमार जो नीतिमत्ता छ, तमार जो काई प्रेम छ, वो याडी पर रेन चाय। देवे धर्मेन पिसा टका चायनी, देवे धर्मेन काई तमार वडीती आशा कररे कोनी, देवाळ तो वोच छ, पण ओनेन काई चाय करन कतो ओनेर बदले माई, ओनेर प्रति ओनेर प्रेम रेन चाय। जतरा तम प्रेम करिये, वतरा तमने फळ मळिये। तो म तो हिंदुस्तानी माई से गोरमाटी उन्हें रिक्वेस्ट करू छू, जो जो ये वीडियो देखरे छो, से वीडियो काई को तम स्प्रेड करो, शेयर करो, अन दूसरेन भी फॉरवर्ड करो। व्हाट्सएप माई, तमार फेसबुक माई, DP होने पर, स्टेटस पर ये वीडियो घालो। लोकेन दकाळो कि गोटला कोंडार माई, कतो संग्या तांडेर माई गुड़ी भांदरे छ बापू सेवालालेर, वो काई को जागृत गुड़ी छ। अत अजी काई को हम अब पिलर्स खड़ी कर मेले छा, ई जो हम भांदरे छा, ई काई को मुडपु मंडप छ करन कजू। पतो जेरो आशा छ, जेर काई केनी काई, याडीन जर काई केनी केर रेणु, याडी क लागो, मार छोरीर वाया हेरो कोनती, या मार छोरी संबंध मारे कोनती, नहीं तो मार छोरा याडी कामेन लागरो कोनती, वोन काम लागेद, वोन जॉब लागेद, याडी क लागो, ई दवाखानेर जो काई पायरी छ छुटरी कोनती, बीमार रेरे छा, करताणी घणे लोक काई को वने समस्या माईती बाहर निकळे सारू अत मुडपु भांदन जावच कजू, कतो अत नारळेर गाठ भांदन जावच कजू। अन जेर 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 इच्छा पूरो हे जाच, वो होटो आताणी काई को नारळेर गाठ छोड़ेच अन आताणी काई को देव धर्म करन, अन्नदान करन, काई वने चार लोकेर पेट भरताणी जावच। तो अजी हम अजी कंप्लीट किदेस कोनती करन कजू, अजी तो बांधकाम चालरोच अजी। लारे वडी, ई जो म तमने वो पार्ट लारती दकाळू छू। हम ऑलरेडी काई को काम चालू कर मेले छा, पण ई मुंडागेर काई को जमीन दसेक नाजुक हेगीस, दसेक 1 फुट हाइट खोदे की काई को पाणी पाणी निकळरोच। वो पाणी निकळेर कालार माई वो लोड बक्कळ तो ऊपर हेवी येती, जेरे सारू जमीन काई को वासा काई को खसके खसके करन जमीन पर हेट टक गी। पण लारे वडी जत हम भांदरे छा, वो घणो स्ट्रांग छ। अन जवळपास काई को 8 फुट हेट काई को उंडो खोद मेले छा, अन चोड़े माई काई को 5 फुट खोद मेले छा, असे 11 पिलर्स काई को सळाईती भांदरे छा। एक आलीशान गोरमाटीरो गुडी कत छ करन कतो साउथ इंडिया माई, फक्त गोटलाकोंडा माई छ करन केन केणु। अन ई असी जागृत याडीन रकाडे छा, आत रकाडेवाळ छा की गोर धर्म, गोर धाटी नुसारच पूजापती, गोर कल्चर नुसारच देव धर्म आत करेन छा, जसी पद्धती हम कररे छा। हम कने बामणे रीति रिवाज यूज करेवाळ छेनी, हम कने कोरकोरेन आत लावाळ छेनी, कुणसी बामणेन आत बोलावाळ छेनी, अन पूजापती करेवाळ छेनी। हम जो काई छ की बापू सेवालालेर जो वाते वेती की गोरूरो राज अन घर घर नगारा वाजिये करन केन, वो वातेन काई को खरी करेर हमने कोशिश करेर छ। अन हम ऊज कररे छा। येरे माई जो काई 13 कोटी लोक छ हिंदुस्तानेम, जो जो ई वीडियो देखरे छो, तम से काई को पार्टिसिपेट हेणो करन कतो तमार वडीती 1-1 रुपया हातभार येन लागेन चाय। अन जो जो माणस काई को डोनेट कररे छ, वनेर काई को जो जापा दिये, वरो नाम काई को काळे भाटार ऊपर हम आत लकन रकाडेवाळ छा। का कतो आज छा सवार छेनी, पण लोक काई को देखताणी केणु क लागो, हाँ, ई फलाणे माणस क लागो, गुडीर माई अतरा मोटो इन्वेस्टमेंट करे मेलो छ करताणी करन केन केणु। अन तम तमार छोरी छिचापर आताणी केणु की हाँ, ये गुडी माई मार बापेरो हिस्सो छ क लागो। याडीन भी केणु, ए याडी क लागो, मार बाप काई को कमाताणी येत घालन श्रद्धा घालदेन डगर गो छ, मारो ई काम छ क लागो, ये मारो पूरो हेन चाय करन केन। आपणेन काई को याडी मर्यामा कंती मांगेर अधिकार रच क लागो, बापू सेवालालेन केर अधिकार रच। हाँ, ई वात खरो छ की बापू सेवालाल, याडी मर्यामा केरी बापेर गुलाम तो छेनी। तरी भी आपण काई को आपण ओर बेबेटा छा, आपण पूरो अधिकार छ की आपण याडी कंती आपण काई को अन्न, धन, संपत्ती, साधन मांगेरो। न दिनी करन कतो याडीन रिक्वेस्ट करताणी ओर चरणेम जान ओर पगु पडताणी जो आपण मने माई जो इच्छा छ वन पूरो करेरो काई को आपणेन काम करेन चाय। आपण ओर छा, वो आपण छ, आपणेन कोर कोर कोई लागेनी, एखादीर कोर कोर लार मत लागो। आपण गोरमाटीर लोक काई को न जाने कत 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 डगर जारे छ केन मालम, केरी नाम केन जावनी। पण तसे सोचन समजन चालो, आपण गोर छा न आपण गोरमाटीर देवे धर्मेन दुनियार माई कोई दोगेनी। का करन कतो कोई लके कोनती। सेती मोट जात, सेती मोट लोकसंख्या, सेती मोटो धर्म, सेती सारी दुनियान काई को सभ्यता शिकायेवाळो समाज रेता रेता आपणे समाज पर कोई चालरे कोनी, न आपण काई को दूसरे समाज पर चालरे छा। का कतो आपणे घरे माईरी बाई आपणी वात सांभळेनी। अन आपणे समाजेवाळ जो जागृत लोक छ, जो मोटे मोटे लोक छ, वो जेर जेर कामे धंधे माई बिजी हेगे, समाजेर बदले वोने प्रेम छेनी, अन लक्कन रकाडे कोनी कोई। जर लक्कन रकाडे करन कतो, अबे लोगोनी सेती जुनो, सेती मोटो समाज जर कोई करन कतो, फक्त गोरमाटी समाज रेवाळ तो। तो तम तमारी बाई वने शिकाय कोनी, तम कने तमार छोरी छापरेन काई को हात पकड़ताणी याडी मर्यामार गुडीन लेगे कोनी। एकाद मियावाळेन देखो, एक मुसलमानेन देखो, वो वोने छोरी छापरेन काई को हात पकड़ताणी मस्जिदेन ले जास नमाज पढ़े सारू। तम कने तमार छोरी छापरेन हात पकड़न याडी मर्यामार गुडीन, बापू सेवालालेर गुडीन लेगे छो काई बा? तो दूसरेन दोष देताणी काई छेनी, दोष जो छ वो आपणे माय छ, सदारेर काम आपण करेन चाय। आवज कोन पीढ़ीन काई को, आवज कोन पीढ़ीन गोरमाटीर गोर धाटी शिकायन चाय। न तो काई हे जाय कि लोक के लग जाय कि एक लागो गोरमाटीर जात येती। अन काई काई लोक तो असे भी छ जो गोरमाटीर वाते करे सारू वोने लाज वाटच कस। वोनेरी बाई वोने कने गोरमाटीर कपड़ा पेरायनी हो। अन वोने घरे माई कने गोरमाटीर वाते करेनी। का वोने काई वाटच करन कतो गोरमाटीरी वाते जर कीदे तो आपणी स्टेटस, आपणी इज्जत, आपणो प्रेस्टीज डगर जाच करन केन समजरे छो। पण म तमने केव वाटू छु कि केव करन कू छु कि आज तम गोरमाटी छो करन केन कदी न कदी बसन काम धंधो कररे हेणो। सरकारी नौकरी जेन जेन लागच वो से फक्त गोरमाटी बदौलत बापू सेवालालेर आशीर्वादेती, याडी मर्यामार आशीर्वादेती तमने आज जागा मळ मेली। जर तम गोरमाटी छे करन कतो तम ओपन में डगर जाते, ओपन में डगर गे करन कतो 100 माणसेर माई तमारो काटा नंबर कत्ती लागेवाळ कोनी येतो। एक गवर्नमेंट एक ओपनिंग किदी करन कतो हजारों लोक एप्लिकेशन करच, वो हजारों लोके माई एकेती एक जापा टैलेंटेड लोक रच, वो टैलेंट माईती फक्त एकाद कुणसी ती माणस चावस। पण रिजर्वेशन वल्ला बापू सेवा भाया, याडी मर्यामार आशीर्वादेती काई को कोई न कोई केमे लेस क लागो, हाँ क लागो, हाँ, हरेकेन काई को समान अधिकार रेन चाय। जेरे सारू रिजर्वेशन स्ट्रक्चर काढ मेले देशेर माई, अन वो रिजर्वेशनेर ऊपर काई को आपणेन काम धंधो मळरो छ। कतो आपण कनाई चाल चलन आपणो परंपरा भूलेर छेनी, ओर आपण ऋणी छा। अन कस नी give back to the society अनुसार जर तमनेन कस जर याडी बापूर आशीर्वादेती कती न कती तम जर काम कररे हेणो, तो जसे विचार करो, समाज सारू भी काम करो। समाजेन ऊपर लायेर काम करो, समाजेर बदले माई सोचो, रात दिन विचार करो। तो समाजेन ऊपर लाये सारू हम काम कररे छा। हम काई को गोरमाटीर गुड़ी, गोरमाटीर कल्चर अनुसार गुड़ी बांधरे छा। ये गुड़ीन तम भी आंग आणो, हातभार लगाड़नो। मारो नंबर दे मेलो छु म, 9133671718। ये नंबरे ऊपर तमार हातेती कतरा हस ओतरा तम काई को PhonePe, Google Pay, UPI, net banking जो भी काई करे करो। अन मन काई लागस करन कतो तमार घरे माई जर एक पाच माणस छ तो पाच माणसेर 5-5 रुपया करन के करन कतो आपण 20 कोटी लोक छा, 20 कोटी, 20 कोटी रुपया डगरावस। अतरा मोटो आशा मन मालम छ कि शेती शे काई को, जो जो ई वीडियो देख रे छे स्प्रेड करो, स्प्रेड करो, आशा करो, मेहनत किदे करन कतो 100% सक्सेस हे जास। ओरे सारू आज म काई को तो गोटलाकोंडा माताने लकड़ी काट रो छूं। लकड़ी काटन, ई जो पड़गो जो कोण छ, ई जो लोक आता आशा घाल देन जो जामेले छे, काई को खड़ी करेर कोशिश कर रो छूं। तम भी मन दसेक सपोर्ट करो ने गुड़ी पूर्ण करे सारू मदद करो। अन आपण धर्मेर गुड़ी छ, हम जातानी काई को मसमाने का जान भीख मांगानी। मसमाने तो केमानी के तू म पिसा दर बापू का तो म मार मर्या मार गुड़ी बांधरो छूं केतानी। वो वलटो काई के कि आजो के लागो मस्जिद दरगाह आजो के लागो, ओर म मार डोकरा गाड़ा मार फेकमेलो छूं, ओर हड़कान धोगन जो करन कसो, ओर हेट कुणसो हड़का छ, केरो हड़का छ काई को, जातानी काई को, हे तू मुंडीन ऊपर कर लेतानी तम काई को धोग धोगन आचो, ओ माई केरो बाप छ, केरी याडी छ, आपणेन काई खबर रेनी। तो ई तम जाओ छो। ओने पूछो एकाद दाड़, आओ भा हमार करन कतो, आवच काई देखो, आई नी हो। का करन कतो वो ओने देवे धर्मे पर प्रेम करच। ओने डोकरा डोकरी ओने पर प्रेम करच। करतानी करन केन वो आज ओने जो काई डोकरा डोकरी छ देखो आशीर्वाद दे मेले छ और आशीर्वाद दे ऊपर काई को आरामेती कमा खारे छ। देवाळो कुण करन कतो बस याडी माप देवाळो। ओने माई आपणो याडी माप कोई छ करन कतो याडी मर्यामन बापू सेवालाल छ। और ओने साथ पकड़न चालो, ओनेती मोटो आपणेन कोई छेनी। सात समंदर पर मलाण छेनी, सेवा भाया सरीको दूसरो मोटो गोरमाटी समाजेन दूसरो देव छेनी। ये गोर समाजेन, ये गोर धाटीन काई को जागृत करे सारू गोर शिकवाड़ी वाळ काई को रातन दिये काम कर रे। गोर शिकवाड़ी वाळ काई को स्वतः पिसा पदरे पिसा खर्च करतानी, काम धंधो करते छोड़ देतानी काई को गोरमाटी तांडे तांडेम जातानी गोर शिकवाड़ी वाते करस। ओनेन सपोर्ट करो। गोरमाटी संघटनाम जॉइन हे जाओ, गोरमाटी रीति रिवाज मालम करो। गोरमाटी समाज लार का छ करन कतो जो मूलभूत कारण काई कतो गोरमाटीरी लिपि छेनी। पण गोरमाटीरी लिपि ऑलरेडी छ। गोरमाटीरी लिपि पर सारी दुनियारी वाते बनमेली जो मन लागस। आपण जो हिंदी वाते कराचा, जो हिंदी माई जो लखाचा, वो नागरी लिपि, नागरी करन कतो फक्त आपणी वाते येती। ओन काई को देवनागरी करना के कोर कोर। ये छ, छा, क, का, की, की, कु, का, ये जो छ देख, ये से आपणी वाते छे। जसे विचार करो, क कतो क बोल करन कजू। एके वातेती, एके शब्देती जर केरी भाषा बनती होणु तो फक्त गोरमाटी आपणी वाते हस, बंजारा समाजेरी वाते हस, दूसरे केरी वाते हेनी। क करन कतो बोल करन कजू, का करन कतो का बोलू करन कजू, का कु म करन कजू, कु करन कतो कु, क करन कतो क, क काय तो ई। जो करन कतो जो, छेई करन कतो छेई, हा करन कतो हा, हूँ करन कतो हूँ। एसी सु वाते छ दे ह, हा, ही, ही, हू, हू, हे, हो, हं, हा, क, का, की, की, कु, कु, अ, आ, जो, एकलो पाडू तो। तू, या, बा, एके वातेती जर केरी वात बनती होणु समाजेर माई करन कतो फक्त गोरमाटी समाजेरी वाते, गोर धर्मेरी वाते छ। असो मोटो श्रेष्ठ आपणो समाज, पण आज आपणो समाज छेई जो हेमेलोच। जेरे सारू म तमने रिक्वेस्ट करू छूं कि गोरमाटी संस्कृतिन बचाड़न रखाड़ो, ओरे सारू गोर शिकवाड़ीन सपोर्ट करो, गोर शिकवाड़ीम जॉइन हे जाओ। ई झुपड़ा पर छ जको कम से कम एक दी ट्रैक्टर लकड़ी छ सदे, अतरा बोझा छ ऊ। ये वाशीर लकड़ी छ अशी। धरम लागे वो कुंडान, बिचारो ओर बादाय तो करन की पूछे सरो आयो जको ऊज कामेन लगो। ई झुपड़ा घणो बोझा। एक काटे टाइमेन तो काची लकड़ी येती जना माणसेती उपड़ी कोनी तो दी ट्रैक्टर करतानी पाड़न लायेन। बांधे सारू याडी मर्यामा कु ताकत देरीस को, कु ऊपर डगरारस को, वो याडीनच मालम और बापूनच मालम। पण एक एक हाथेती तो उपड़ेन तयार येती कोनी है। अने बांधे टाइमेन तांडे वाळ, अगल बगले वाळ, वनेन काई केताय नी का कतो जेर जेर कामे धंधे बिजी येते। पण फाइनली काई को गुड़ीन बांधे रेती, पड़गो जेन काई को ऊपर करे रेती, वोरस कोशिश करे छा हम आप सदे। हम कोशिश कररे छा ऊपर लाये सारू, पण अतरा बोजा छ की एवढी पाड़े कतो ओवडी हे जारो डस डाऊन, अन ओवडी पाड़े कतो एवढी कम हे जारो छ। जमेन तयार छेनी। अब वो लकड़ी लान घालो छो जेर वजेती काई को, वो साइडेन एक सपोर्ट हेगी छ। अब वो वत्तेक लकड़ी घालना को मुन्ना करंगा कतो। राइट। अब कोर पाड़ताणी प्रॉपर ऊपर मेल नाखो सब। हाँ, बेसगी। फाइनली काई को बेसगी हो। अब देखो, शेर मुड़पो काई को अजकणा ऊपर डगरगो छ। अब एन पाड़ताणी काई को सेंटर माई जो छ, ओरे ऊपर मेल नाखे छ। जय सेवालाल। फाइनली काई को हम ऊपर चढ़ा नाखे छा। अब काई को वो लकड़ी अनि एवढी एक लकड़ी, दोई जर एक लेवल ऊपर एक बेसगी करन कतो हे जास। का कतो परली वडी जो लकड़ी छ ते ऊपर वासा ढकन बेटो कंती ऊपर डगरगो छ। अनि एर माई काई को दशेक जो मुड़पू बांध मेले ते, वो मुड़पू काई को ओर माई अटक बचो, दशेक एवढी सरका नाके करन का कतो सेट हे जास कस। फर अजे कोणा काई को म देशेमार शे गोरमाटी उन्हें रिक्वेस्ट कररो छु कि गुड़ी बांधे सारू तम आंग आओ। मुसलमान लोग दरगाह बांधेर छ करन कतो शे आंग डगरावस अन पत्रे पिसा घाल घालताणी मस्जिद बंधावस। तमने एक मालूम छ काई कोनी को, मुसलमान लोग जत मस्जिद छेनी वत घर लेनी। जत मस्जिद छेनी वत घर लेनी। तम तमार खेते में एका मुसलमान रखाड़ा छ करन को रेनी और पाकते न कती न कती एका मस्जिद छ काई धोड़सो रस। का कतो दाड़े में कम से कम एक बार तो जाताणी वत माथो टेकन आर रस उन्हें। अन घरे माई वनेरी जो बाई वत छ देखा, वो घरे माई भी काई को वनेर किताब पढ़ती रस, वाचती रस। आपणेन काई हेगो छ? आपणेन असो काई छे, ठीक छ, पण कम से कम आपण जो याडी माँ बाप छ वनेन ते आपण चाला। पण आपण काई कररे छा? जो देरो देखा, ओर कोनी बोलरे, ओर कोनी गीत गारे, जो देरो कोनी, वोन आपण देरे। आपण लेरे याडी मर्यामार, याडी मर्याम आपणेन देरी, बापू सेवा भाया आपणेन देरो। अन आपण काई को वोनच भूलगे छा। वर्षेम एकुणा हम काई को तीज कराचा, वर्षेम एकुणा बकरा काटाचा अन केना कचा कोनी, हम वर्षेम एकुणा कररे छा नी बा। वर्षेम एक दाड़ तम किदे, अन बाकीर जो काई छ देखो 364 दाड़ और केर पूजापति करो छो बा तम, कोर कोरे करो छो। तो येनच कच देख कि बाई दुसरे कन करेरो, अन सालरी दुसरे कन ती मांगेरो। वर्षेम एक दाड़ किदे कतो बस एक दाड़े सारू हेगी वो। पण हर हमेशा सोबत आपणे लार रेणो करन कतो कुण चाय? ओरे सारू काई करेन चाय? तो ओरे सारू दाड़ी याडी मर्यामान हरदे करेन चाय, सेवालालेन हरदे करेन चाय, रामराव महाराजेन हरदे करेन चाय। आपण वो चाल चलन भुलेर छेनी बापू। वो जागृत रखाड़ा। अब अल्टिमेटली काई को वो टिकगो छ। अब वो वासा खाणा के करन कतो ओरे पुरु बेजास करन कजो। अब ई जो जागा छ, अब म जो खोदरो छू ई, ई काई को झेंडार चक्र कजो। तो जद सोना ओरळीर हम गाड मेले छा, याडी बापूर अन भायार जो काई झेंडा छ, ये झेंडा अगल बगल काई को हम जाळी कर मेले छा। तम लारे वडी दिकारे देखो सड़ाके, वो से काई को पिलर्सेर सड़ाके छ, ऑलरेडी पिलर्स वो खड़ी कर मेले छा। पण पाणीर दाड़ेम काई को काम हेरो कोनती, 1-2 फुट हेट खोदे करन का तो पाणी आ जारो छ, वो लार देखे सड़ाके दिकारे देखे से, वो से पिलर्से छ वत करन कजो। 8 फुटेती हेटेती पाडन लाय मेले छा, अतेरोनी लाय छा वोन। अजी ऊपर करा करन केरे छा, एक वडीती पाणी खींचा छा तो एक वडी पाणी डगरारो छ। जना दसेक पाणीर दाड़ छ थमगे भा करन का तो चालू करा करन केन हम भी दसेक होल्ड पर छा। ओरे सारू लागे जो कोण उसके कंकर ये दसे बाजू में पड़े रे छ, से लाला मेल मेले छा वडी। अभी जो खोदरो जो कोण जो छ, ई काई कररो छु करन का कतो, त लकड़ी गाडरो छु। लकड़ी का गाडरो छु कतो, वो झेंडार अगल बगल हम जाळी मार मेले छा। वो जाळी का करन का कतो, कुणसी कुतरा ऊपर न चढ़नो, कुणसी ढोर ऊपर न चढ़नो, कोई माणस, कोई बाई मनक्या छीछा पर कोई झेंडार ऊपर न जाणो, झेंडा न हलाणो, ओरे सारू करन के ना, तारेर काई को कंपाउंड बांधरे छा करन का। का कतो जर कोई वो जान एकाद दाड़ कने कोई खुंद नाके भा, कतो बापू सेवा भाया काई को गलती ती भी छोड़ो कोनी वोने, जेरे सारू करन के चमकताणी प्रिकॉशन लेताणी मज कर लो रसु कसु। बापू सेवालालेन जतरी रीस उतरा रीस केनी छेनी। वो याडी तीन मानो कोनती, याडीन हरा मेलो जो कोण छ। इथे धुणी छ, धुणीर पाकती कतरा घाण छ देखो। अतलोक नाळो पड़स, ई परिस्थिति है छ। आणि अगल बगल काई कतरा से खड छ। से खड हे मेलो छ। झंडार ऊपर काई को है खडे, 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 खडे हुग मेली छ। लारे वडी काई को एवढी भी खड हुगे छ। ये देखो कतरा खड हुग मेले। आयचो तो अब अतरा से काम करते जाणो करके डिसाइड कर मेलो छू। अगल बगल ऑलरेडी काई को दुनियार खडे हे मेले छे, खड काढू छू पहले। याडी करन का तो आपण शेर छ। आपण स्वतःर जो घर रे करन का तो आपण है घरे में है कचरो रखाड़ा नी। म ई साफ करे सारू आठ दाड़े में एकणा काई को हैदराबाद ती आतो रो छू, जातो रो छू। पण पाणी पड़रो जे वला काई को हमेशा खड भरा जास। पण जतोणी गुड़ी हेनी जतोणी काई को तसे कष्ट करेन चाय। गुड़ी बांधे सारू कुण मुंदो आयो भा करन का तो कम से कम नाम तो रेन चाय आपणो। एक नेकी रे काम, सारी समाज अंदर एक जागलार काम करणो करन का तो गुड़ी रे। ऊपर झंडा होत छे ऐसे, ई सोना वरळीर छेंडी। लोग कहते थे कि जत सोना वरळीर छेंडी, वो तो कुणसी प्रकार रोग आए वाळो छेनी। कोण कच, पण जो दिनी भायान सदारियों तारे कन, जामा मलक परेन भेट कोना कोनाम। हर प्रांतेर गोर बंजारा जमा करा सेन, वटा चावणी तारी आई वाळो रे, तोन सात छ जगदंबारी रा। दिवेर हाल देखो हे मेलो छ। गरीबी ती गरीब माणस भी कोनी रखाड़ा है। मन माफ करे श्या। चिंता मत करे श्या। सारी देशे में एक नाम री है, उसो गुड़ी बांधन जाई मेड़ी। मरण डगर जाई हूँ, पण ये गुड़ी तो जो भी आए, वोने शेरो भलो होणो जो करन जाई मेड़ी। जेन बाल बच्चा छे, वोन तो 100 टके बाल बच्चा देन लाड़े वाळो छे बापुन केताणी। जेन काम छे, धंधो छे, वोने काम लागणो, जेन नौकरी पाणी छे, वोने नौकरी लागणो। जेन रोग छे, वोरो शेरो रोग कटणो। वसो म करन जाए वाळो छू याडी ये जागे पर। मन माफ करे श्या। ई काई को याडीर भाटा, ई काई को बापूरो, ई काई को रामराव महाराजेरो, ये तीन तीन झंडा। अतरा कचरो, अतरा घाण मेलो, अतरा खड उग मेलो। केरी पेटेम दया मया आई कोनती। मन माफ करे ईशा। ईशेर से गोरमाटी उन्हें विनंती करू छूं कि ई गुड़ी बांधे सारू तम आंग आताणी कांई को हमने डोनेट करो। अन वो हेट कांई को मार नंबर ऑलरेडी देज मेलो छूं म। अन जर तमने कांई डाउट री, कांई शंका री, तो मन फोन करो। अन step by step गुड़ी कू कू कंप्लीट हेती जावच, जू जू म कांई को तमने वीडियो काढ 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 ग्रुपेम घालतो जाऊँ। ये चैनलेन सब्सक्राइब भी करो, शेयर करो, दूसरे भी देसे सब्सक्राइब करो करन को। ओती कांई हच कतो गुड़ी कतेरोनी कंप्लीट आई और कांई काम चाल रो छ, कू चाल रो छ, वो स्टेटस तमने जना जना कळ जास करन कसो। वो पाणी आ मेलो छ करताणी करन के न और पिलर काम कांई को हाई थमेरो छ। परले वच्या दी तीन उड़ी वावड़ी छ मोटी मोटी। ढाब छ करन कसो, ढाब छ जना कांई को पाणी फुल छ ये जमीनेर माई। एक 5 फुट हेट खोदे करन को तो पाणी भरा जारो छ। इक्वल वॉटर छ करन कसो अतला। चलो, अजे कुणा म तमने सेन रिक्वेस्ट करू छूं कि ये गुड़ी पूर्ति करे सारू तम से आंग आताणी हमने सपोर्ट करणो। समाजेर काम छ, धर्मेर काम छ, धर्मेर काम करे सारू कांई को हमने मोटिवेट करेन चाहे तम, असो मन लागच। अन ई वीडियोन देशेमेर जो भी कोना कोनार जो गोर लोक छ, गोर धर्मेर जो लोक छ, वने लोगोनी ये वीडियोन पुचायेर काम करो। एक दाड़ न एक दाड़ अत आओ, अन आताणी तमार कांई जर कोरी कांई हेणो तो याडीन को, याडी मर्यामान को, तम मन को, याडी बापुन केताणी तमार काम पक्का कराऊँ छूं। जय सेवालाल, जय मर्यामा, जय राम राम बापू, जय याडी हिंगलाज मतराल, हाथीराम बापू, जेतालाल, सामकी याडी, बामणलाल, जय सेवालाल।